बाटे बड़ा चीटर लगवा दी राजा जी हमारा लहंगा में। अरे गुड्डू बाबू, अरे मालिक के बियाहवा में बफर बा की जनरल हो। आपके 2-3 जने के रसगुल्ला खिया क्या होते? कहाँ? बफर जनरल नहीं की हाँ। पतल घींच बा। आ जब तक ले तोरा के घींचे ना तले पूरा ना हो। वो बुझ गए। सब पतल घींच रहे कि तुमको खाइबे। खा ले। अब तारे अरे लगा बफर खा। अरे वही मेरा गलती हो गई। अरे का भाई कुछ गलत बोल देनी का हो? ये गुडुआ नौकी माई का फोटो देख ले। हाँ रुक तारी आतना ना मार दब जा फाट जाई। सफा दिमाग खराब हो गइल बा हमार। दिमाग खराब कइले बरसा हमार। धनाजी त देख लेती है के मिनट में। गांव भर पागल क के धइले बड़ा सा। आवत तानी बुढ़ऊ रोका। आवत तानी। धराजो खाली। अरे गुड्डू अरे यार अभी जस्ट फेसबुक पे ना पापा के फोटो देखनी है नौकी मम्मी के साथ। अरे यार उन्होंने तो लाइक भी कहीं नहीं, कमेंट भी कहीं नहीं कि हैप्पी मैरिज लाइफ और शेयर भी कहीं नहीं। अच्छा शेयर कर देलो। हाँ और कोनो काम नहीं है। उ त पगलाइए गइल बड़े। तारो दिमाग खराब बा। अरे रे शांत हो जा। हम तो इन्हें तो पूछता नहीं कि उन्हें सच में बा कि फेक बा। सच बा कि फेक बा? शेयर के लगे मत पूछा तारू। पूछो तो नहीं तो बता दो सच ना। बा। सच बा? अरे यार बात तो सच बा लेकिन ठीक बा हमके ए बात की तकलीफ बा ना कि तार बुढ़ो बाप जोन बाने ना तार शक्ल देख के लगा था कि बहुत अत्याचार केली बाड़े। अरे जिकरे घर में जवान बेटा बा ओकर बुढ़ो बाप बियाह कैसे कर सकेला? ए जुल्म के ऊपर ना तोरा के एक ठो सोशल मीडिया पे आवाज उठावे के चाहिए। हम तोरा साथे बानी चला। मैंने शेयर केले से पहले समझ में ना आइल कि हमरा आवाज उठावे के चाहिए कि ना। हां पता ना रहला ना तोर मुंह गोबर जैसे हो जाए। माने उ तो पागल कहिए देले बड़े तेहू पागल करबे। अरे ना हम तो ये सोच के एक्साइटेड बानी ना कि सास पतोह के एक ही मंडप पे बियाह, एक के बैंड बाजा बारात। लेकिन एक बात की कंफ्यूजन बा हो का कि एक के दिन हम लोग के सुहागरात होई, एक ही दिन लइको होई तो तोहर भाई और अपन लइका हम कंफ्यूज बाने कि अपन लइका खिलाए कि तोहर भाई खिलाए। माने ते के रात में इतना लंबा सोच लेता रे। हाँ। खत्म हो गइल बड़े कारे। उ तो पागल होइया गइल बड़े। तोरो दिमाग खराब बा। हट हट। अरे बता के तो जा के खिलाए हम। ए सुना गुड्डू बड़ा कंफ्यूजन है। माई खाना उना बन गइल बा? हाँ बबुआ खाना बन गइल तनी ले आओ, भूख लागल बा बहुत तेज। ठीक बा तनी ले। बहुत तेज भूख लागल बाटे। अच्छा ई रोरल उनके हैं जौने जवान बुढ़वा से अपन बहन की बियाह करा तारा वही के जवान बेटा हमारे राम प्रसाद जी। अहो भाग्य हमारे कि हमारे घर राम प्रसाद जी के पुत्र श्री पधारे। अच्छा एक बात बताएं, भोजन में रोल उनका ले मुर्गा की मछली जहर बा ना तो ले पूरे बाजार से तो मंगा लो जल्दी से। कैसे तरह दोनों जने के खा के मरे के पड़ी। ए बाबू बिटिया के बियाह के समय पर अशुभ मत बोला, शुभ शुभ बोला बेटा। रोलून बियाह करतानी कि जीते जी अपना बेटी के श्राद्ध करतानी। जवान आदमी 4-5 साल के बाद ओकर स्थिति ना रही, जल्दी पलांटी मार दी। ओ आदमी से बियाह करतन रहुआ आँखी पे पर्दा पड़ गइल बा कि बेटी सौतली ही रहू। अरे जीते जी अपना बेटी के नरक में भेजा तानी रहुआ, नरक में। ओकरा के का दे सकले रहुआ? कुछ ना, एगो विधवा के लिबास दे सकीले। ए माई तू जा तो जा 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 जा। लागत के पगला गइल हई। बहुत कुछ रह जाई। रउरा हमरा के पहचानी है ना? हमरा चेहरवा पर सी लिखल बा का? जी। जब तक राम प्रसाद जी के सारा जायदाद हमरा बहन के नामे ना हो जाई ना तब तक हमरा बहन के बियाह रउरा राम प्रसाद जी से नहीं हो सकत। छी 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 छी, संपत्ति के लालच में आके भाई हो के इतना घटिया काम करताड़ा। ते का रउआ लोग समाज सेवा खातिर परेशान बानी?
नाही ना धन दौलत खातिर परेशान बानी। ए हमार ना होखे वाली माई, तू एकरा के में शामिल बाड़ू। जो हट हट हट। तू कुछो कला, लेकिन हम बियाह ना होके दे त ना होके दे। ए, ई शादी हो के रही। एगो कहावत सुनले बड़ा ना कि मियाँ बीबी राजी त का करिए गांव के काजी। हाँ जी, अब देखा तरी को बुढ़वा बारात कैसे साजी। चल रे जा जा देखा तने हम हूं। गइल आवा तू तिलक लेके। ठीक बा हम देख ले। जा तहारा रेप ना करी तो हम राम प्रसाद के एकलौता बेटा ना। ठीक बा जा जा हम आवतानी। अरे गुडुआ के फोन। हेलो हेलो दीदी प्रणाम। हाँ खुश रहा। जितना जल्दी हो सके जीजा जी के लेके तू घरे आ जा। का बात बा? का भाई? बाबूजी बियाह करत रे। पतो उतारे के उम्र में मेहरारू उतारत बाड़े, बुढ़ौती में बुढ़घाउस धइले बा। हमार हाल बानी बेटा। ठीक बा फुआ प्रणाम। रिक्शा वाले का पैसा दी और हमरा पीछे जल्दी से आ जाई। रुकी मत। बियाह होता। हाँ? बियाह होता आई जी। हाँ सुन, एकरा में तोरा जवन जवन पसंद होखे सब रख ले। हाँ माई हमारा तो कुल पसंद आवता। तो सब रख ले। अरे पाहुन प्रणाम। अरे का नमस्ते करा तरा। भैया तू माँ बेटा मिल के खानदान के इज्जत मिटा के मनवा लोगन। हाँ अरे जा लोगन, तू लोगन दूर से आइल बाड़ू लोगन, आराम कर लोगन, चाय पानी कर लोगन, फिर बाद में बात करिए लोगन। हाँ ते तो मत बोल माई। बूढ़ पुरनिया होके नीमन रास्ता दिखावे के चाहिए, ते तो उल्टा साड़ी पसंद करत अरे। का हो राम प्रसाद भाई, ई उम्र में तो के कौन सा शौक चढ़ गई बा? बाबूजी रउआ ए उम्र में बियाह करब तो कितना बदनामी हुई। अरे एगो बेटा बा, रउआ ओकरा बारे में नहीं सोचत। तोहार ई करनी से ना ओकरे माथे पे मोरियो ना चढ़ी। ये फैसला बदल दे बाबूजी। फैसला बदल दी ना, फैसला बदले के पड़ी बाबूजी। हाँ भैया, ना तो हमनी के जेल धिक्कार है। चुप, सब लोग चुप। चाहे बेटे हो खाए और चाहे बहन, हमरा अपना काम में दखलंदाजी पसंद रह के इसे मुखिया ही अपना ससुराली में दिखाया लोगन। ब्याह के बाद यहाँ कोनो अधिकार नहीं के। इज्जत से ही बा लोगन, इज्जत मिली। आज आपका कपार पे चढ़बा तो जमीन पे गिरावे पे देर ना लगी। राइल हम इतना मूर्ख नहीं थी कि हम क्या हमारा औलाद सिखाई। जवान करा था नहीं, ठीक करा था नहीं। यह हमारा फैसला बा। हेलो हेलो माइक टेस्टिंग। हेलो। ना कभी धोखा दिया, ना कभी गुनाह किया, ना कभी धोखा दिया, ना कभी गुनाह किया। कलयुगी बाप ने बेटे को तबाह किया। अभी तक के दृश्यों से साफ पता चला है कि वो बाप नहीं पाप है। हाँ न तो का मुंह लटका के काहे बैठल पड़ा यार। अकेले अन्ना हजारे पूरे देश के समझा सकेले, तो एगो बाप के ना समझा सकेला। समझा के हार गनी, कोनो फायदा नहीं है। तो दुआरी पे अनशन कर दी। अनशन नहीं के लेना, तब हमके कोनो खाई के पूछते नहीं है। अगर का दनी ना तो कनिका और मौका मिल जाये। तब बाप विरोधी रैली निकाल दी। कुछ नहीं क्या हो सकत। अल्लाह के नाम दे दे, मौला के नाम दे दे। मारे लात ना अतौला खान के साड़ू भइल बड़ा सर मारा तरह मारे बस सब सर बाहर हो जाई। देख ले हई सील मोहर बा नए बा। यहाँ हम डिप्रेशन में बनिया तहनी के मजाक सुझाता। हाँ हमार पूरा बात तो सुन यार। हम बस स्टैंड पे भिखारी बने थोड़ो कहता नहीं, बाप के परेशान करे वाला भिखारी बन जाओ। घर के दुआरी के सामने रोज अल्लाह के नाम दे दे, मौला के नाम दे दे, बाप के दिल पसीज जाए। उनकर करेजा कबो ना पसीज सकेला। बाप के मनावे के बा, पाकिस्तान के ना। एक बार कोशिश करके देख ली। कोशिश बहुत करनी। वो बाप ना शराब बड़े। आनंद जय रघुराज मूड खराब कर दल आज। मन तो करता जे लात से मारी जे हक दस।
अरे ओ मास्टर काका, मास्टर काका। का भइल रे बाबू? अरे तोहरा के पंचायत में बुलाहट बा। पंचायत? हाँ। के रखोले अरे बेटा? अरे गुड्डू भैया तोहर लइका। गुड्डू भैया? बाप के खिलाफ पंचायत बैठोले बा। हम हो चलतनी भरल पंचायत में उनका कर लतावा सनी ना तो हमरो नाम भानु ना। हाँ माई ता काहे परेशान होता रे? हाँ हम मानी नू। चिंता मत कर, हम सब देख लेंगे। राम प्रसाद जी, तू इतना समझदार जरूर बाड़ा कि अपन अच्छा बुरा उचित अनुचित समझ सकेला। ई उम्र में ब्याह करल का उचित बा? अरे पहला प्रतिष्ठा के हनन आ दूसरा उ लड़की के जीवन के बर्बादी। अरे राम प्रसाद ये बिल्कुल अनुचित बा। अरे मुखिया जी, ये बियाह में खाली है शामिल नहीं खौन, हमार दादियो बिया ओ करो ना पतो हो चाहिए। अपने 4 दिन के जिंदगी के खुशी के खातिर अपने जवान लड़का के जीवन काहे बर्बाद करे पे तुलल बाड़ा? ये गलत है, एकदम गलत है। काहे गलत है? मुखिया जी, कौना वेद शास्त्र में लिखल हो कि आदमी अपन जिंदगी अपना हिसाब से ना जी सकेला? बोला। लेकिन अपना उम्र के भी तो ख्याल रखे के चाहिए ना। अब मुखिया जी पंच के बीच में का बताई? अकेले मिलबा तो सब बात बता दे। और हाली पंचायती के बात तो भाई उम्र में हम ब्याह काहे ना कर सकीला? ब्याह के कोनो उम्र होला का? ई करे तो राज लीला, हम करी तो करेक्टर ढीला। जौन पंच बुलौले बड़ा गुड्डू बाबू, ये हमार बेटा ना हवे, ये हमार बाप हवे, बाप। इनसे बड़ा नकारा हमारा खानदान में क्यों ना भइला आज तक? इनके डॉक्टर बनावे खातिर भेजले रहनी, बीच में छोड़ के चले आइले। पूरे पैसा के सत्यानाशी। इनके पैसा दा देखा हीरो बन के घूमत हवे, जूता कपड़ा सब चाहिए इनके। एटीएम मशीन में से कुल पैसा खाली हो गई। हीरो बन के घूमत हमारा लत्ता बिन बा तू। तुहारू करम बा कि एक दिन तू नकारा बन के घूमबा। ये बेगैरत इंसान हवे। देखा हमारा ही पंचायती मंजूर न की। ये काम चोर आदमी जवन मन तमन करे, हम ब्याह करब तो करब। सुन ले लो भाषण नहीं कर। हम कद चोर हैं, हम नकारा हैं, हम निकम्मा हैं, हम हैं या रह हमार बटवा दिलो। अच्छा कै धुर खरीद ले बड़ा? कै धुर खरीद ले बड़े? ले दे के तो पुरखा पुरनियन के को घर बा 5 कट्ठा के बांट ले ले एक हिस्सा हुई में। अब बाकी रहल अपन धान जौन अर्जित कैले बानी नू, ओ मने एक चवन्नी ना मिली तोरा, एक चवन्नी। ए हेलो, ए एहसान के हमके कोनो जरूरत नहीं है। जहाँ तक लेबे के सवाल बा तो तोसे ले हम ना छीन ले, लेकिन एकर फैसला आप कोर्ट करे। अरे गुड्डू, ए बेटा कहाँ जात बा? जा कोर्ट में। एमे कौन बड़का बात बा? ऐसन ऐसन केस में तो हम रोज डिग्री करावे नहीं भाई। वकील साहब, मतलब गुड्डू के केस में डिग्री मिल जाई? अरे पहल के सुनवाई में हम डिग्री रउआ के हाथ में दे के भेजो। वकील साहब 1 मिनट। अगर रुआ इतना कैपेबल बानी, तारा और नाम कमीना प्रसाद। कमीना हाँ माने राउर नाम कमीना प्रसाद काहे पड़ल? अब देख, रावण बहुत बड़ा ज्ञानी रहे, तो लोग ओकरा के राक्षस काहे कहत रहे। फिर वैसे ही वकील के जात थोड़ा बदनाम बा। वैसे हमार नाम कमला प्रसाद बा। अच्छा, ई पुकार के नाम कमीना हो ना भाई, कमीना हमार ब्रांड हो गइल बा। आओ ना कुछ खाइल पियल जाओ नेचर के हिसाब से। अरे रउआ लोग चिंता जिन करी महाराज। एक बार जब हम केस ले लेवे नीनू तो समझ लो हमार हाथ से वो केस कहूँ जाई ना। जीत के ही दम लेवा तनी। 6 गो समोसा पार्सल करो। अच्छा देखा भाई, हम तहार पेपर पूरा बनवा देले बनी जी, ठीक बा? तहनी लोग एगो प्रूफ लेके आ जा जेमे तहार नाम और तहार बाबूजी के नाम राम प्रसाद लिखल हो, बस ठीक बा? आधार कार्ड चली? अरे दौड़ी भाई दौड़ी, काहे कि प्रूफ के मामला में आधार कार्ड सबके बाप कार्ड होला। अनु हो गईल। चलो चलो चलो। अब देखा, स्टाम्प पेपर लेवे के बा और रजिस्ट्रार के पैसा देवे के बा और हमार फीस भी बा। तो निकाला तब तक। हाँ लाओ। बात ऐसा बना
कि बाबूजी हमारे एटीएम ब्लॉक करा दिले बड़े। जैसे कुछ व्यवस्था होता हम लिया के दे दे रुआ के। ऐसा मामला बा? हाँ। ओ तय काम करी, कानून से चले के पड़ेला सब कुछ ना। ऐजा दस्तखत कर दी। ई कहा एमे लिखल बा कि हम अभी राउर काम आगे बढ़ावा तनी, पैसा बाद में रउआ लोग हमरा के दे दे, और टेस्टेड न करवावे के पड़ेला हर कुछ। ऐजा साइन कर दी। लो लो, हाँ लाओ। ठीक बा जी, चलो। साहब पैसा आए? पैसा। ए भाई, पैसवा ना देहनी, पैसवा दी। अरे यार पार्सल तू ले ला तो पैसा हमने के कह के दीजा। अरे लो, कर देला ना बात। कोर्ट कचहरी के कुछ नियम कानून भी होला। देखो, कोर्ट कचहरी पुलिस थाना के चक्कर में जे लोग पड़ेला, बड़का बड़का राजा लोग के राजपाट बिल में घुस जाला। पैसवा दे दो, रिवाज होला ई सब। एगो बात कही। हाँ, तहर नाम कमीना के रखा? अरे कमीना प्रसाद नाम बा भाई। हाँ, कमीना प्रसाद जी ई नाम रउर के रखल? नाम हमार कमला प्रसाद बा, कमीना तो ब्रांड हो गईल बा। पैसवा दे दी, ना समझ में आई। दो ना भाई पैसवा। क्या पैसा भाई? 50 रुपया। ली लाओ। पुरानका अकाउंट वाला भी क्लियर कर ली। हाँ अच्छा, हनु, चलो आओ। पूरा अरे चलो भाई, कोर्ट कचहरी में तो झेल ही के पड़ी।